जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संग अभी मैं सो के उठ गे हंव और चलो आप मन ला दिखात हंव कि बंटी मन का करत हे उठे के बाद। अब जा तोर चाल ला समझे मैं, हाँ। देख कैसे हाँसत हव ना, देखे। ए देखो संगवारी हो, उठ गे तेमा सुता दिन भर के। अभी ना सुत उठ के इसने कौन करथे भाई? फ्री फायर खेलत हे बंटी ह। मैं है, खुशी में मैं यहाँ तक कुछ नहीं, हाथ नहीं लगाए। ए, झूठ झन बोले करो, दिन मुर्रा से खात रहे, मैं देखे हैं। 24 अक्टूबर। जा पूछ ले पहले बड़ा सास क्या है, जो भी कही क्या है? मैं ह बना रहे हंव सेवई, है ना? यहाँ लाइट के प्रॉब्लम होई रहे थोड़ा। हाँ, बस किचन के अर्थव्यवस्था इसना है कुछ। तो अभी खाना है मोला सेवई। संगवारी हो, मैं सेवई और पूड़ी ले आए हूँ खाऊं करके। तो अभी खाऊं मैं, हाँ, सेवई और पूड़ी ला। टूटत नहीं है एक हाथ में संगवारी हो, एक हाथ में कैमरा धरे तो। संगवारी हो, कौन कौन ला सेवई हा दूध में ज्यादा पसंद है और बिना दूध के पसंद है, बताओ, ठीक है? नहीं, मैं अपन बताऊं, मोला बिना दूध के ज्यादा अच्छा लगथे सेवई हा। खीर बस में बस मोला दूध पसंद आथे। सुबह के देखो, पूरा धूप उगे है, शाम मतलब सुबह 8 बजने वाला है, आधा घंटा कम है, मतलब 7:30। अउ देखो ये हमन के घर के रवैया, दोनों प्लाट केला पत्ता अउ आम पत्ता टंगाए हे, वो दाइयो मन के प्लाट में दिखत होही, है ना। कल दिवाली के सेतिर, तो अभी मैं हा अति ठंडी लगत हे, खा पी डारे, थोड़ा सा घूम के आथों करके घूमे जाथों सबीर मन घर। अभी मैं हा सुपा म चाउर ला लेके जावत हूँ कोला कती बा, काबर कि बंटी मन साफ करत तो गोठियात गोठियात महूँ ए जगह चावल ला बिनहूँ कहिके। अकेला साफ करत हच रे। बंटी आज अकेला साफ करत हे, वो दिन के थोड़ा बहुत थोड़ी एक ठो पेड़ में बिक्कट सारा फरिस रे। तहूँ साफ करबे समीर, जा, जा, ओती जा, ओती जा। ये देखो जात हे समीर। कौन है ती आवाज है ना तो तेना? आ? देख तो कौन है समीर, जा देख तो। फिर भागा थी पूरा। ए समीर है गे ना समीर? कति जाबे बेटा, कति जाबे बेटा, कति जाबे बेटा? एती आ ना रे। देख गाड़ी, गिर जाबे, गिर जाबे, एती आ। गाड़ी। ले सब पब्लिश होही। नहीं पिए है का चाय ला? पीछे पीस होही, झूठ बोलत हे। नहीं पिए हैं। त बंटी पिए हे, त झूठ बोलत हे। बंटी पिए का दाई, बंटी है वो। बंटी पिए हे का चाय ला? ज्यादा ना, कमरा ला अंदर लाना, तो चाय खाली हो गई थी बस। है रे, मतलब ये पिए हे। शकल दिखा। मैं कहाँ पे? झूठ बोला सही के। तैसे पिए हे, समझे? चल कसम खा, कसम खा तो। कसम खा तो। तुम मैं है। अच्छा तो दरवाजा तीर ले खाली हो गया रहा, ले ना गिलास है। तो हम तो कोई के जूठा उठा नहीं पियन भाई, कुछ नहीं पिए। अरे हो, एक कोती साफ हो गए हे रे, और फेंकना बस बाकी है। अब मोर चावल भी साफ हो गए, फंसा थे दरवाजा में, गाड़ी रखा है ना यहीं के पास, तेकर वजह से नाकत नहीं बनत ऐसे। चावल साफ कर डारे, थोड़कन बेस बिने हमन बाहर के साफ करत हूँ। मैं चावल के नीचे कुछ पाए हाँ, निकाल के रखे हूँ। ये देखो, चावल में पको दिसे भाई हा, सीताफल ला पक गे हेवय, अउ मतलब पता भी नहीं है, अउ मैं खात हूँ, चलो मतलब दिखात हूँ, ठीक है, देख निकली। ए देख काका सीताफल ए। हाँ। ए चल खा ले रे भाई काल के। बिना कहते मोरे बारे ला देख तो हदर, ये दे महू ला रे। दे आलू दे। ओ खा रे। दे खा। ब्रश, ब्रश करे हैं समझे। उसी मुंह खास के ना कर। ए देखा संगवारी, कैसे हदारी का खात देख लेवा, ए अकेला खात हे ना, ए देख लेवा। कल के तो भाई खाइस एक थला। नहीं खा हे, मैं जाना था। नहीं खाना है करो। नहीं खा हे। ए, ज्यादा खाबे? दूसरा नहीं करे हम। अरे। तुम नहीं खा, लेकिन मैं खा लेती हूँ। क्या, क्या? ओ, पकड़ा सीधे। छी, मैं कैसे वाला खाता रहे, छी। अरे, कैसे वाला खाए देखो। कैसे खट्टा खट्टा लागी रे। खाती, खाती है। बंदोली को खट्टा। ए, दे दीवाला खाए तो मारे देख। बनो नहीं है, तिहोला मारा थे, देख ना। अब बनेच कहाँ है हमारे? सब पतरी से भाई। हाँ, देख, हम बैठे, अब ब्रश कर, ब्रशो करन दे दे बोला। हाँ? हो, दे देख, बोला फटाका दे थे। दिनेश भर के फटाका फोड़ाई कर। बम ला फोड़ा, बम ला, बम में तो बम में। ये देखो, खाना बन जाही, ओमन के बकवास ला सुन के आगे मैं, हाँ, खाना पीना बने के बाद मैं जाहूँ नहाए ला। वैसे तो मैं कपड़ा चेंज कर लिया, कल दिवाली रिहिसे ता। आज ग्रहण लगी संगवारी, केतु ग्रहण है बड़ा। सूर्य ग्रहण। सूर्य ग्रहण है। कै बजे लगी ग्रहण? आज ग्रहण लगने वाला है संगवारी हो, तो संगवारी हो, ठीक है यार। अरे तोरण है, तोरण है, हाँ, ग्रहण लगने वाला है। त ग्रहण ला अगोरबो कै बजे दिखी तेला, ठीक? बने रहा ब्लॉग में। मसाला डाले हन सब्जी में, बड़ी आलू के सब्जी बनत हे, लेकिन आप मन ला एक अउ चीज दिखात हूँ। हमर यहाँ सब्जी बनत, लेकिन एमन हा दाई घर ले सब्जी, जलेबी, अमोरो जलेबी। इसको हमेशा जो एनीमे होता है ना, उसकी सर के तो संगवारी, हमन चल दे, हमन अकेला अकेला खाबे पीने देता जलेबी। 10 बज के संगवारी हो, लेकिन मैं अभी तक नहाए नहीं हूँ। खाना बन तो नहाए हूँ। मतलब अभी रेडी हो गए हम यहाँ नहा धो के, 12 बज के, है ना। तो थोड़ा सा काम वाम करत रहे, एडिटिंग सेडिटिंग। तेकर बाद अभी मैं, हाँ, कल हमन रात के काली पूजा करे गे रहेन, त ओकर जो थाली रख के आए हन, मतलब तेला लेके आबो चावल दाल ला। तो अभी वही जात हूँ मैं, हाँ, पूजा ला घर गए अपन मोबाइल अमराए ला। तो रेडी वेडी होके एकदम घाम है संगवारी हो। आज ग्रहण लगने वाला है, लेकिन कै बजे लगही? 11 बजे ग्रहण लगने वाला रहिस, लेकिन अभी तक के तो सूर्य ह अस्त नहीं होए है। ग्रहण लगही त कतना टाइम लगही भगवान ही जाने, है ना। शायद तक से 2 बजे के टाइमिंग कथे, वही सही हो सकत है, काबर कि 11 तो बज चुके हैं, है ना। तो 2 बजे से ही लगही शायद। वो रोशनी मन के घर ले आए के बाद मैं सुत गे रहे, अभी जाग गे हूँ। तो आज गोवर्धन पूजा हरे, त मैं पूजा वूजा नहीं कर रहे, काबर कि आज सूर्य ग्रहण लगे रहिसे। तो अभी ना कितना 8 बजने वाला है, 7:31 होथे, 7 बज के 31 मिनट। तो मैं सोचे कि बाती बाती मन ला तैयार कर लेथों, फिर 8 बजे के बाद ही मैं, हाँ, खाना सब्जी बनाहूँ। खाना सब्जी भी नहीं बने है, हाँ, भाई मन ला भूख लगत बहुत जोर से। तो चलो मैं, हाँ, आज मोर दिया रेडी हो गए है। अब प्रसाद मन ला सब ला खाली करना है मोला। बिकट सारा प्रसाद मिले है। का हो गई? एक तो भूख में मरत हस, हाउ ये करत हस। ग्रहण लगे तहू ना ग्रहण लगे का रे? कोई तो ग्रहण लगे है। अरे जल्दी रे। अब भात चुरने वाला है, थोकन में दे। ये देखो संगवारी हो, एक पेट के खाना खराब हो गए ग्रहण में। बेचारा खाना हरा कुचरा हो गए, वो खाना।